हरिणिया जल्दी बना दो। रही रही याद आबै छै। बात ठीक कहै छौ हरिणिया। ठीक छै स्वामी, तू बाबा से बात कर। ठीक छै, जल्दी सिना मिला दो। अगर बाबा भूखल चल गेला तो हरिदास के नाम नहीं लेते कोई। जल्दी करा। सरवन। कि अभिधाना लिखला न गुरुजी, हरिया हो से बकत लिखला, लिख देला हो पटना हो पुराना भगवान कमल राम। किया विधाना लिखल विधाता, सेवका के भागा में लिखल। किया हो विधाता जी, किया हो राम राम, किया लिखला दुनिया संसार रमे हो राम। हाँ भगवान हो। हरिणिया तू लागे छै गुरु महाराज के भोजन नहीं करा सकबो की? सब हाँ हरिणिया। केना बेटा पीर कुछ। हरिणिया, जल्दी कह दो हरिणिया, बाद में रोना धोना करत रहियो। बाबा भोजन करके चल देते हरिणिया। आए सामिना हमरा सनमा इहे आए कोई बेटा के नदी में। दुनिया संसार में ऐसा आहे सा स्वामी जी। आहे राम आहे नाचे आहे हरिणिया, तू बात नहीं मानबो ना। आहे दुनिया संसार में स्वामी जी। आए बांधल नहीं रे भैया अजबा। ए छाती याद सेना ए। हरिणिया, तू बात के मैं आहे स्वामी जी। आहे पीसा लाल सो आहे आहे छातिया बस। आहे स्वामी जी। आहे यागी आहे लहाई, आहे पानी सही बुझा अब छई। आहे स्वामी जी। आहे आदि या रिया आहे पानी से बुझा आबै चली। आहे गोपी लाल हरिया। स्वामी। हाँ हरनिया। हे भगवान, हे मालिक। हरनिया, बहुत लेट जा रहे हो लेकिन। ठीक छै सब। जल्दी सीना बना दो। पत्थर के छाती बना के आगे बाहिना दुर्बल भैया दुआरा पर अइलो। अइबे करलौगे बाहिना, आगे बाहिना। दुर्बल भैया दुआर पे अइलो। यही पे कैलौके बाहिना, आगे बाहिना। दुर्बल भैया मिलल अइलो। विपत्ति के डर में गे बहिना, आगे बहिना। दुर्बल भैया मिलल अइलो। यही क्या कैलौके बाहिना, आगे बाहिना। एक बेरा आबे के बेटा करले बहिन दुर्बल भैया के के बहिना, आगे बहिना। बहन जी आगे लागै छौ द्वार पर भैया चलि एलै। त की करबी भैया के? चल भैया के लए के नया बंगला में बैसावत देबे। भैया ए हो भैया। हेलो हेलो हेलो। भैया। हाँ सोलखी। खड़ा हो। चलो भैया, तोरा ल तोर बहिन नया बंगला बनेलको भैया। हमरा ला हमर बहिन नया बंगला बनेलकै? हाँ भैया। ठीक छै, चल सोलखी दाय। ए यो चलियो में चलियो ये भैया जी। ए हो चल चल हो भैया। सहोदरा चल हो नया बंगला ये आ। ओ ए हो चल चल भैया। सोहदरा दैया ए हो नया बंगला में हो। आ हे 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 आ। ए हो झूमिया में गेली ये भैया जी। सहोदरा जुमला हो नया बंगला। आ ए ओतऽ बैठो। हो। एने घुरो ने। ए हो झूमिए में गेलिए भैया। ए हो झूमिए में गेलिए भैया। सोहदरा चुपल हो नया बंगला हो। आहा। ए हो आजू एक दिन बाजुबल। भैया। हाँ बहन। भैया, बड़ा देर से तू अकल हेबो, तोरा भूख लाग गेल हेतौ भैया। हाँ सहोदरी। रुको भैया, भोजन ला के आबै छी। हरे राम हरे राम। भैया। हाँ सोलखी। तोरा ला तोर बहिन 56 प्रकार के भोजन बनेलक। आ भैया। हाँ सोलखी दाय। इतने टा नहीं भैया, है बड़ा खुशी के बात छै। की खुशी की बात छै सोलखी दाय? ए हो भैया, तोरा बहिन परसौत भेलो, तोर बहिन तोरा भगना भेलो भैया। हमरा भगना भेलै यार? हाँ भैया, बड़ा खुशी के बात छै। बहुत खुशी के बात छै सोलखी दाय। भैया। हाँ। देखै छै पछिया लहा लह करै छै भैया। ए हो भैया। हाँ। पछिया देख लल्हा लय करे छ भैया, बहिन के परसौत में हवा लाग जेत। आ हे गे सलखी दाय देखो पछिया कते बहै छै। हे गे दुर्बल कया छै। भैया हाँ ए हिसाबे ला डोर बांट के एगो टाट लगा दो एने से। हे गे सलखी दाय हाँ भैया हे गे दुर्बल कया छै, लहू पीज के बमार छै। हे गे केना हमे सबे तोर बाँटबै, भगवान हो केना हम 5 हाथ के टाट बान्हबै। भैया नहीं तो बहिन के देखे छो धुइया धुकुर भेलै। हे गे सलखी परसौत के धुइया भर के भरल छो। हे गे सलखी हम सोचलियै कि पंपापुर बहिन कुन जेबै दुर्बल कयाल के। हे गे हमर बहिन जय मैं 6 महीना हमरा बिलमाय के राख लेतै। भगवान हो हे गे सलखी दाय आ कोढ़िया बीमारी देख के तोरा यार के अपमान कयल है यार। नहीं भैया आगे बाहिना भैया हाँ, बहिन नहीं आबि सकतो भैया। बहिन नहीं आबि सकता है। केना परसौत में हवा निकलत त ओस देखे छै कते गिरे छै। हे गे या बनाई बचाबू सहोदरी बचाबू के तोहरो के दुआर। आ ओ एक